लूका रचित सुसमाचार 19 अध्याय। यीशु यरीहो शहर में ढुक के आगे चल जात रहे। हुआ जक्कई नाम कर एक झन अबदिन रहे। ऊ खजना कर अधिकारी मन कर सरदार रहे। ऊ धानी रहे। ऊ ई कोशिश में रहे कि यीशु के देखो कि ऊ के है के पाहे ऊ बावना रहे। इकर ले ऊ भीड़ में उके देखे के नी परात रहे। ऊ आगे कूद के यीशु के देखे के लागिन गुल्लेर कर एगो गाछ ऊपरे चढ़ गेलक, काले कि यीशु ओहे डहार से जाए कोला रहे। जे बेरा यीशु उठाव में पुगलक तो उगो आँख उठाई के जक्कई से कहलक, हे जक्कई, जल्दी नीचे उतर, काली की आइज मोके तोर घरे रहे के दरकार आहे। इकार में सब अबदिन मन ई कहते है कुरकुराए लगलाई, ऊ तो एगो पापी ठिन गुतिया जाए है। जक्कई सुपकर भीरे खड़ा होलक और ऊ प्रभु से कहलक, हे प्रभु, देख, मैं अपन आधा संपत्ति गरीब मन ले दे देवात हूँ और अगर मैं केकरो से जबरदस्ती कोनो ले हूँ तो उके 4 गुना घुराई देवात हूँ। यीशु उकर से कहलक, आइज ई घर में उद्धार आए है, काले की ई हो अब्राहम कर एक ठो बेटा है के। काले की मनुआ बेटा हेरल मन के खोजेक और उमन के उद्धार करेक आए है। जे बेरा अबदिन मन ई बात मन के सुनत रहे ताले यीशु एगो शिक्षा कर कहानी हो सुनालक। काले की ऊ यरूशलेम कर भीरे रहे और अबदिन मन ई समझत रहे कि ईश्वर कर राज तुरथे प्रकट होए कला आहे। यीशु कहलक, एगो धानी अबदिन अपन राजपद पाई के घुर जाए कर विचार से दूर रह चल गेलक। ऊ जायक से आगे अपन दास जन सेवक मन के बुलालक और ऊ मन के दास को मोहर दे के कहलक, मोर घुरेक लोग स्नेह व्यापार करबा। उकर शहर बसी उकर से बैरी करत रहे। इकर ले ऊ मन उकर पछे दूत मन से कई के भेजलाई कि हमरे नी चहिल कि ई हमरे ऊपरे राइज करो। ऊ राजा पात पाई के घुरलक और ऊ जे सेवक मन के मोहर दे रहे ऊ मन के बुलालक और ई जाने चाहलक कि सब झन व्यापार से कितने कमालाई। पहला वाला आई के कहलक, हे मालिक, तोर देवाल मोहर से दास और कमा लो। ऊ उकर से कहलक, धनिया हे बेस सेवक, तो आने थोड़े में विश्वास योग्य निकल ले और दास शहर में अधिकार रखबे। दोसर गो आई के कहलक, हे मालिक, देख, तोर मोहर से और मोय 5 गो मोहर कमा लो। ऊ उकर से कहलक कि तोय हो 5 गो शहर ऊपरे अधिकारी हो जा। तीसरा आई के कहलक, हे मालिक, देख, तोर ई मोहर है के जेके मोय अचरा में बांध रही हो। काली की मैं तोर से डरात रहो ई लगिन कि तोय कठोर अबदिन हिकिस, जेके तोय नी रही खिस उके उठाई लिविस और जेके तोय नी बोइनिस उके काटिस। ऊ उकर से कहलक, हे दुष्ट सेवक, मैं तोहरे मुंह से तोके दोषी ठहरात हूँ। तोय मोके जानत रहिस कि मैं कठोर अबदिन हिको, जेके मैं नी राखन उके उठाई लोन और जे मोय नी बोइन हो उके काटन। तो तोय मोर रुपया के महाजन कर हिया काल नी रख देले, ताले मोय घुर आए के शुद्धि संगे ले लेतो। और मालिक हुआ हाजिर अबदिन मन से कहलक, इकर से मोहर ले लेवा और जेकर ठिन दास मोहर आहे उके दे देवा। ऊ उकर से कहलक, हे मालिक, उकर ठिन तो दास मोहर आहे। मालिक कहलक, मैं तोहरे से कहत हूँ, जेकर ठिन आहे उके औरे देवल जाई, पाहे जेकर ठिन नहीं खे उकर से ऊहो ले लेवल जाई जे उकर ठिन आहे। पाहे एखन मोर बैरी मन के जे ई नी चाहत रहे कि मोय उमन कर ऊपरे राइज करबो, उमन के हिया लाना और मोर भिरे उमन के मोरावा। ई बात कही के यीशु आगे यरूशलेम बाटे उमन कर आगे आगे गेलक। जे बेरा यीशु जैतून नाम कर पहाड़ भिरे बेतफागे और बेतनिया गांव कर भीरे पुगलक, ताले उगो 2 गो चेला मन के ई कही के भेजलक, भीरे कर गांव में जबा और जे बेरा तोहरे हुआ पुगबा ताले तोहरे के खूटी में बांधल गाधी कर एगो छुआ मिली, जेकर ऊपरे एखन तुलू केहो नी सवार हुई है, उके खोल के हिया ले आना। अगर केहो तोहरे से पूछी कि तोहरे उके काले खोला था, तो जवाब देबा, प्रभु के के दरकार आहे। जे मन के भेजल जाए रहे उमन जाए के जैसन उ कही रहे उमन उसने है पलाए। जे बेरा गाधी छुआ के खोलत रहाय तो उकर मालिक मन उमन से पूछलाय, काले खोला था? उमने कहलाई, प्रभु कर इकर दरकार आहे। उमन उके यीशु कर भीरे अनलाय और अपन लुगा उ गाधी छुआ उपरे डिसाए के यीशु के उकर उपरे बैठाए दिलाए। जब उ जात रहे, उमन अपन लुगा मन के डहार में डिसाते जात रहे। जे बेरा उ जैतून पहाड़ कर करगा में पुगलक तो चेला मन कर समुच्चा मंडली उ सब सम्मत कर काम कर चलते जे उमन देख रहे रिझे भर गलाई और ऊंचा राग से ई नियर ईश्वर कर स्तुति करे लगलाई। धन्य आहे उ राजा जे प्रभु कर नाम से आवेला, स्वर्ग में शांति, सबसे ऊंचा स्वर्ग में बड़ाई। ताले भीड़ में से कित्येक फरीसी मन उकर से कहे लगलाई, हे गुरु, अपन चेला मन के डांट। उ जवाब दिलक, मैं तोहरे से कहात हूँ, अगर ई मन चुपे रह पाई तो ढोंगा चिचियाई उठी। यरूशलेम लागिन कांदे। जे बेरा यीशु भीरे आलक और शहर के देखलक तो उ उकर लगिन कांदलक और कहलक, कित्तेक बेस होता कि तोय आज कर दिन ई समझे पड़ते कि कौन बात मन में शांति आहे, पाहे एखन ई बात मन तोर आँख से छिपाल आहे। तोर उपरे उ दिन आवी जे बेरा तोर बैरी मन चैरो बाटे से तोके घेर बाई, तोके और तोर छुआ मान के जे तोर में आहाई मट्टी में मिलाई दबाई और तोर में ढोंगा उपरे ढोंगा होनी रही। काले की तोय उ बेरा के जे बेरा तोर उपरे कृपा नजर करल गेलक नी चिन्हले। यीशु मंदिर में गेलक। यीशु मंदिर में ढुकलक और बेचे वाला मन के ई कहते हैं बाहरे निकलक लगलक, लिखाल आहे, मोर आबा कर घर प्रार्थना कर घर हुई, पाहे तोहरे मन उके डाकू मन कर डेरा बनाए देहा। यीशु रोज दिन मंदिर में उपदेश देवत रहे और मुख्य पुरोहित, धर्म शिक्षक और अब्दिन मन कर अगुआ मन ई ताक में रहाए कि यीशु के नाश करो। पाहे उ मन के ई नी सुझात रहे कि का करवाई, काले की समुच्चा अब्दिन मन यीशु कर बात सुन के मोहाए जाए रहे।